मिक्स बाय आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। मुँह में उहे डाल के, हाँ मुँह में उहे डाल के लागे लहूरे, मुँह में उहे डाल के लागे लहूरे। किस्मत में सखी हमरा लागल बयाग रे, मरद न मिलल मिलल से नाग रे। करिले माना तो लागे लथुरे, मुँह में उहे डाल के लागे लहूरे, मुँह में उहे डाल के लागे लहूरे। आदमी न मिलल मिलल खट बानर, जोश में बेहोश करे कह देला यानर। आदमी न मिलल मिलल खट बानर, जोश में बेहोश करे कह देला यानर। लागत पागल हसुरुए के पूरे, हो मुँह में उहे डाल के लागे लहूरे, मुँह में उहे डाल के लागे लहूरे। म्यूजिक बाय डीजे प्रिंस मोहम्मद। खाटी देहाती एसपी संदीप सिवान के मारे तो भागे ना दौरद सामान के। ये हो खाटी देहाती एसपी संदीप सिवान के मारे तो भागे ना दौरद सामान के। अमित विकास किस लागेला ढूढ़े, हाँ मुँह में उहे